पूजा। काय बाबा? तैं इही कर रह। मैं कोतवालिन घर डहन हावे नहीं, भीतरी डहन देखत हों, तहन तोल बलाहूँ ना। हाँ बाबा। हाँ। ए कोतवालिन, ए कोतवालिन, ए कते डहन मर गे रे कोतो कोतो। का बताओं? ए वो, तोर भौजी ल देखे वो? हैं? हाँ, हाँ करत हो। मुड़ी ल मत गड़िया। जात मंजन लाबे नोनी कथे तान गीत, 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 गीत भागत जाथस। कई घाव होगे समझावत हों। ये तोर भौजी के मंजन के चक्कर में मत रहो। आय, कहीं नहीं होय वो, पहली पहली मियाँ, एक कनिक रूम झुम, रूम झुम लगथे तान कहीं नहीं लगे कहीं। घसे सीख जाबे, दमांद घर जाबे, दू चार मुटका खाबे, तब भैया के याद ला पाबे। भैया हमर काय सही हे कहिके, ओकर संग में मत जाहू, बता दे हों। आय, देखे हो वो? ते देखे बड़े दाई? गाड़ी में काकर संग गिस, तुंहर घर गिस हे? हैं? इकर घर? कोतवालिन के खर्चा ल उठा डरबे। हैं? जतकी पन वो गरवा बोरा नहीं खाय, ओकर ले जादा वो होरा खाथे, बता दे हों। ये कोतो कोतो आ न वो। वाह रे मोर 10 चकिया टरक, केते गली ला दउचात आत होबे, केते गली के खपरा सानी ल टोरत आबे। वाह मार दम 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 रेंगत हे। अई अब मैं घर में हव ही कथों, ये कते डहन का बताओं रे कोतो कोतो। कल हमर घर कोतवाल हे बहिनी, दिन भर बोरर बोरर चिल्लात रथे वो। हाव, मैं हा तो मोला अइसे लगथे दाई हो, ये मैं जतिक मैं हा ये तनखा झोंकथों नहीं, हांका पारे के नोहे तइसे लगथे। ये कोतवालिन के हांका पारे के हरे तइसे लगथे। ये कइसे? कहा, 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 कहा। कइसे? ए, का होगे कोतवाल मार? तोर चक्का में एको कनिक बीड़ी खेत नहीं हे। हाव। हैं? कहाँ गे रहे रे? कहाँ गे रहे कथस? ए दे पानी गे रहे हों का हो? ए! पानी त अउ बहाना हे, ओ डहन जाके बड़े दाई घर मंजन जमाना हे। हैं? मैं नहीं जानत हों। मैं एकेच कनिक लौड़ी भुला गे तौ दौड़त आ हों। वतकी जान निकलत हे, का कहाथे? बड़े दाई, रोगहा ढकना ठसा नहीं परिस, एक कंटेरी ते आ कहाथे। तार वो, हमर घर तोर बड़े बाबा गारी देखते दिन ले नहीं घसेंव कहाथे। तान वा भौजी घर चल दी। ये आ, ये पिनका परहिन, दे न या, दे न या, एकच कनिक रोगहा ठसा नहीं परिस या कहाथे। आय? त चुतिया बनाथस, चुतिया बनाथस रे मोला। टार कोतवाल, एक अक्कन बर कथस। मैं का बताओं दाई एकर मंजन के कहानी ला। एक एक ठन कथे, नवा नवा आय रहा हे, 6 महीना होय रहा हे। मैं खुश, पोटपीट ले दिखिस था। सब ला साल भर में भगवान चिन्हथे, मोर कोतवालिन ला 6 महीना में चिन्ह दिस कहात हों। सब पंचायत में आनी बानी खवात हों, आधा वाले ला आधा, पौवा वाले ल पौवा, समोसा वाले ल समोसा, मिर्चा भजिया वाले ल मिर्चा भजिया, सब खा पी डरिस। मितानिन कथे कोतवाल, कोतवालिन वतिक पन दिखत हे, दवाखाना लेगे रहे? नी लेगे हंव भाई, टाइम नहीं। तिही लेग जाते, लेगिस, उहाँ लइस, त ये थोथवही ये का करत हे? थोथना ल अइसे उतार के रेंगत हे। अइसे, कोतवाली, कोई कोतवाल खात, नी खाए तइसे। मितानिन लेगे, कइसे मितानिन? का होइस? गुड्डी ए त गुड्डू ए कथों। भाई के कोतवाल, गुड्डी नेहन गुड्डू, मंजन के डल्ला ए कथे। अतिक धोखा देथे। तिहल नीचे तसरे। टार कोतवाल, एक ठन ला बतात रहे। एक ठन ला नहीं बताहूँ, मैं नहीं बतात हों, ते खुदे बतात हस। वो जे गली में रेंगे रहिथे, ते गली में लाल लाल रहिथे, जान डरथे, डहन ले कोतवालिन गे। चल डहन, घर डहना, अरे कहीं के। सुन। ए, का होगे कोतवाल? वो एक झन बिचारी गरीबी ना हे, कतिक जान के भूखा हे, लंगहा हे, पियासा हे, सबले पहिली ओला एक गिलास पानी दे। आव, ए कते डइकी लानेन, कते डइकी ला, अब एक गिलास पानी दे कहाथे। तभेच जे बहिनी, ए बाथरूम में खुसर के नी, ईट डइकी सन गोठियात रहिस, ए फुसरी। अरे ए, तोर मुंह पिचक देथंव मैं अभी। अरे पिचक बे, ले पिचक। अरे चुप रह। ये गांव भर बेइज्जती करत हे मोर। ते उही रख कोतवाल, मोला रख, मैं जात हों, जानेस? कहाँ जाबे? कहाँ जात हस? काबर लाने हस? कोन डइकी हरे? अरे ते पहिली सुन तो ले ले मोर। अब ओते बाथरूम में कलेचुप खुसर के गोठियाथे कथस। अरे गोठियाथों तो ना। मैं गांव सियान मन कही बने कही। कोतवाल ला देख, गांव सुधारत हों कहाथे, अपन कोतवालिन ला नी सुधारत हे कही। हैं? अपने बिगड़त हे कही। तुमन ला बता दंव ईमानदारी से, ये कुछ नी जाने, तुमन ला भड़का दिही, एकर भड़कौनी में जहू मत। ये पोंगा ह बाजत रहय वो। थाना ल फोन आगे, कहीं नी सुनाइस। मैं कथों, चल बाथरूम में कलेचुप सुनहूं कहिके निंग गेंव। उही ल कहाथे, बाथरूम में कइसे फुसुर फुसुर गोठियाथे। कुछ भी कथस। पहिली मोर बात ला सुन। सुनबे त नी सुनस? अरे ले बता न तो। हैं? बता। ओ कोन ए जानथस? अरे कोन हरे ओ? हैं? कोन हरे? सुकलिया डोकरी जानथस? अरे ओला कोन नी जानही, गांव भर में चरचरा झरझरा नाम ही ला। हाँ, ओ चरचरा हे, ओ परपरा हे, त ते कम थोड़े झरझरा हस। हैं? एके ठन गांव के, एके ठन नऊ के मुड़ा ले मन हा, ओ 19 हे त ए 20 हे। हैं? ए देखत हस अभी मोर ऊपर चघे परत हे तेला। हैं? नानचुक मंजन डबिया नइ रही त ओ दिन भात ला पटक दिस, दाई मोर गोड़ उसना गे। अच्छा होगे पसिया ढर गे, सीथा सीथा ला पाँव के चाट के खांव। हैं? ओकरे बहू हरे, समझे? अब ओला काबर मार के निकाले जानत हस? अरे काबर मार के निकाल देता? हैं? ओला 10,000 के इंजाम डाले, काबर? अरे तो काबर चोराए होही वो? कोन हा? पूजा हा। चोट्टी तोर असन नहीं हे, पैसा चोराथस, मंजन बतइस। ईमानदार लइका ए ओ हा। आई। समझे? भगवान ओला बाल बच्चा नहीं दिस, तेकर सेती ओला मार के निकाल दे हे। आय? अउ ए बता रे कोतवालिन। आई का होगे कोतवाल? तोला के साल होगे? आई मोला कहिस ओ? हाँ? आई मोला 10 साल होगे कोतवाल। मोला 10 साल होगे कोतवाल। बड़ा तीर मार डरे, हाँस के गोठियाथस, 10 साल होगे। हैं? अब वो बिचारी 4-5 साल होगे, त बाल बच्चा नहीं देथे कहिके ओला मार के निकाले ले 10 साल होगे। एला मजा आवत हे, हैं? आनी बानी के खात हे दाई हो, तिहन नी मोटात हे हाड़ा खाड़ा। का समोसा, का आलू गुंडा, हैं? का पापड़, का जलेबी, इहाँ तक के साग बर लारे तो कच्चा केरा नी बाचत हे, एक ठन बच्चा नी देत। आई, बच्चा नहीं देथे, बच्चा नहीं देथे, जब देखो तब कोतवाल मोला ताना मारथे। कहूँ, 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 आई, कहूँ हो। त भगवान ह दिही तभे तो होहूँ का कोतवाल। या, भगवान ह काला नहीं दिही, ए खुदे ढेरियाथे भगवान काला। बइगा मंगाइस लिमाऊ, एक ही ठन लिमाऊ ला के मैं खूंटी म टांग देंव। पंचायत डहन ले आ, बइठे बिचारी पोइलाथे। एला कइसे करत हस वो? चटनी डारे बर पोइलाथों कथे। हाँ? कुरिया म निंगेंव, भस ले गोड़ ह घुसर गे। काय के मोबाइल के टार्च म देखेंव, त भभूत ला सकेल के रखे हे। भभूत ला खातिस, लिमऊ कटाव होतिस, त एला भगवान चिंतिस ते नइ चिंतिस ओ दीदी हो बता। आई, त ते हमार चुपचाप लान के रखे रहिबे, त मैं जानत रहूं कोतवाल। वो मैं जानत हों, बड़े दाई घर के चटनी उरक गे तेकर सेती मारत। रोगहा चटनी डारे बर लाहे कि मार चंचल ले चटनी डार देंव कोतवाल में हा। आओ बने खाबे तहन चर्चा ले, अउ हाड़ा खाड़ा रहिबे अउ। चलो ले पानी दे। ए पूजा, ए पूजा। आ ये पानी आ। ए पूजा, ए पूजा। कइसे करथे कोतवाल? आय? आ ये कोतवाल आत वो। काय हो? यहाँ पूजा कइसे करथे? कइसे करथे हो? ओ कोक करथे काला? आ यहाँ वो। ए वो, मैं जान डरे वो। एला दम के मारे पीटे हे, ए रोवई में ना गरमा गे हे। ओकरे सेती ओ कोक करत ठंडा पानी पियाए ला। आई, वइसन नी जनाए कोतवाल, मोला तो। आय? आई, मोला तो वइसन नी लगे हो। एती ला, एती ला, कइसन लगथे तोला वो? आई, कइसन लगथे कथस? हाँ। माई लोगन के बात ला माई लोगन जानही कोतवाल। कइसने बताबे त तो? आई, मोला नोनी बाबू यही तइसे लगथे हो। आय? नोनी बाबू? आई ता कोतवाल। त नोनी बाबू आथे त वो कोक करथे हो? आई हाँ कोतवाल। त ते कब वो कोक करबे? ले भइया, ते कभू वो कोक करस, हमला का करना हे? पर एकर हाथ गोड़ फूल गे हे, वो हाथ उसवा गे हे। हाँ, कोतवाल। है नहीं? मैं डॉक्टर ला बला के लात हों, अब ये सूजी पानी लगाबो। अब एक चीज अउ कोतवालिन, अरे का होगे, मैं गाँव के सियान हों, अरे गाँव के कोतवाल हों, त का होगे? पर भाई, ये लइका ह मार के निकाल दे, हमर घर में बेटी बना के हम ला ले हन। ये गांव के पंच पटेल ला जताना जरूरी हे, बताना जरूरी हे कि एला काबर मार के निकाले हे अउ का कारण हे तेला। नहीं ते का कही, देख, कोतवाल अपन मन के सियानी करत हे कहि दिही, है ना? अई हाँ कोतवाल। हैं? त तें एला घर डहन लेग, अब मैं डॉक्टर कर जात हंव अउ पंचायत डहन जात हंव। अई ले जा। है ना? कोतवाल। ले जावत हंव ले त। चल पूजा। चलो संगवारी हो, अच्छा होगे मैं भिलाई चले गेंव काम में। भगवान के कृपा से अउ मोर माँ बाबूजी के आशीर्वाद से अच्छा खासा काम मिल गे, अच्छा खासा पेमेंट मिलथे। लेकिन एक चीज हे जो मोला नइ मिले, वो हे छुट्टी। छुट्टी बहुत मुश्किल से मिलथे संगवारी हो। का करंव, 2 दिन के छुट्टी लेके आ हंव, मोर माँ बाबूजी से मुलाकात नइ होय करके। घर में जाहूँ। अउ एक बात हे, माँ बाबूजी ला खबर नइ करे हंव कि आत हंव करके, लेकिन कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी देखही, बहुत ज्यादा खुश होही कि मोर कान। माँ, हवस वो? अई, कइसे कन्हैया के आवाज असन लगथे? अई, आगेस बेटा? आ गेंव माँ, पाँव परत माँ। अई, खुशी रह गा। कस बेटा? हाँ माँ। आत हंव माँ कहिके फोन ल त लगाए रहिते गा। उहीच बात ला ना माँ, रास्ता में सोचत आत रहेंव कि घर तरफ खबर नइ करे हंव, अब ये बात ला माँ बाबूजी बोलही कहिके माँ। अई बेटा, गोड़ धो ले पानी गा। हाँ माँ। सब बनेच बने बेटा? हाँ माँ, सब बढ़िया माँ। अई यहू डाहन सब बढ़िया बढ़िया कन्हैया? सब बने बने माँ घर तरफ। अई हव गा। तें दिखत हस, बाबूजी कइसे नइ दिखत हे माँ? अई तोर बाबूजी घर में हवे गा। त बुला न माँ, मिले बर आ हंव। अई ए सियान, अई आ तो वो। का होगे सियान? अई वो दे कन्हैया कमा के आगे वो। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा, सब बढ़िया हे बेटा ओ डहन? सब बढ़िया बाबूजी। काम बने चलिस बेटा? काम तो बढ़िया मिले हे बाबूजी मोला। मिले बर कहिके आ हंव बाबूजी, काबर कि 4 से 5 महीना होगे मुलाकात नइ होय रिहिस आप मन से, अउ मन भी रिहिस मिले के तो आ हंव, लेकिन फोन तो करते बेटा, आत हंव कहिके। लेकिन कहीं नइ होय बाबूजी, पहुंच तो गेंव घर। ले ठीक हे बेटा, पहुंच तहूँ दिखत हस, बाबू भी दिखत, पूजा कइसे नइ दिखत माँ? तैं पूजा ला पूछथस बेटा? हाँ माँ। मैं पूजा के बारे में तोला बताहूँ कन्हैया, तैं यकीन नइ करबे बेटा। का होगे माँ, जे मैं यकीन नइ करहूँ? का होगे कथस कन्हैया? हाँ माँ। तैं हा 10,000 पइसा भेजे रहे कन्हैया। भेजे त रहेंव माँ। ओ पूजा पइसा चुरा के माँ! बेटा। ये तें का कहत हस माँ? मैं सही कहत हंव कन्हैया। बोल दे माँ कि ये बात झूठ हे करके माँ। मैं सच बात ला मैं तोर जगह झूठ कइसे बोलूं कन्हैया? काबर कि मोर पूजा अइसन काम कर ही नइ सके माँ। सुनत हस कन्हैया, तोला 9 महीना मैं कोख में राखेंव बेटा, तेकर विश्वास नइ करस कन्हैया। काली चल के मैं परघा के बेटी ला अपन बहू बनाएंव, तेकर विश्वास करत हस बेटा। कइसे गोठियाथस माँ? विश्वास तो मोला तोरो ऊपर हे, अउ अपन पूजा ऊपर भी हे माँ, लेकिन मोर मन नइ माने कि पूजा अइसन काम कर सकथे माँ। ये सच बात हे कन्हैया, महूँ नइ सोचे रहेंव बेटा। पूजा ले अइसे का चीज के कमी रहिस, जेम 10-10 हजार ला लेके भाग गे कथस माँ? नइ जानों बेटा। वाह पूजा वाह, तें का करेस पूजा? मैं तोला मोर माँ बाबूजी के ख्याल रखबे करके छोड़ के गे रहेंव, तें आज अइसे करेस पूजा। आज तें मोर भरोसा ल तोड़ेस ते तोड़ेस, आज तो तें मोर माँ बाबू के भरोसा ल भी तोड़ देस पूजा। तें अच्छा नइ करेस पूजा। वाह रे डोकरी, मोला तो तेहा चुप करा दे, मोर मुंह ल बंद करा दे, लेकिन लइका ल घलो तेहा जबरदस्ती लांछन लगा के ओला अपन बस में करत हस। मैं कहीं बोल दूं ते तो मोला तो घिल्ला दिही, तेकर ले हमला का करना हे, हमला चुप्पे सुनना हे साले। सुनत हस माँ? अई काय बेटा? कतना दिन होगे माँ पूजा ला निकले? अई 3 महीना होगे कन्हैया। 3 महीना होगे पर भी मोला खबर नइ करे माँ। मैं तोला बतातेंव बेटा, फेर तोला घबरा जाही कहिके नइ बताएंव बेटा। एक काम करों का माँ? अई का काम हे गा? पूजा अगर कोई कर दिखही त ओला खोज के लाओं का माँ? तें कहाँ वो चोट्टी ल खोजे ल जाबे गा? आज तो पइसा ल चोरा के भगा गे बेटा, काली चल के वो घर में ओला लानबे, ते मोर सोना चांदी ल चोरा के भगा जाही कन्हैया। सही कहत हस माँ, जे औरत ह 10-10 हजार ला देख नइ सकिस, अब ओकर का भरोसा कर सकथन माँ? अई हाँ बेटा। सुनत हस माँ? अई का? पूजा 10,000 ला लेके भागे जरूर, लेकिन वो 10,000 ओला कतना दिन तक साथ दिही माँ? एक ना एक दिन तो 10,000 खतम होबे करही। ओ 10,000 खतम होही, त घर के त याद आबे करही माँ। अरे हाँ बेटा। अब अगर वो घर में आइस माँ, ओला त मैं लात मार के अइसे घर से बाहर निकाल दूँ माँ। तैं तो लात मार के बाहर निकाल दूँ कथस कन्हैया। अगर मोर आगू में दिख जाही बेटा, मैं ओकर नरी दबा के मार दूँ। मोला भी अगर रास्ता में कोई अगर दिख गे माँ, ओला त मैं अइसे कुटी कुटी काट के अइसे फेंक दूँ माँ। अरे हाँ बेटा, अई तैं मोर बेटा अस कन्हैया, तोर ऊपर विश्वास हे गा। सुनत हस माँ? हाँ? मैं अपन काम में वापस जाहूँ कहत माँ। अई तैं काम में वापस जाबे? हाँ माँ। अई, ए घर में 8 दिन ना 4 दिन गुजरे, काम में वापस जाबे बेटा, मत जाते कन्हैया। घर में रहे के मन नहीं करत माँ। अई घर में रहे के मन नहीं करत कन्हैया, वो तो सही बात हे बेटा, लेकिन मोरो एक ठन बात हे कन्हैया। का बात हे माँ, बता ना माँ। अई का बात हे कथस कन्हैया? हाँ माँ। पूजा पैसा चोरा के भगा गे, तेकर ले तैं ये घर में मोर बर दूसरइया बहू। माँ! कन्हैया। पगली हो गेस का हो? मैं पगली नहीं हूँ बेटा। कइसे गोठियाथस माँ? अई मैं तोर बर कहत हूँ कन्हैया। तैं त अइसे बोलथस माँ, जानो मानो रास्ता में काकरो घर के बहू बेटी मिल जाही अउ तोला लाके अइसे धरा देंव माँ। अई, ये अतिक जड़ दुनिया हे बेटा, तोला बहू मिलबेच करही कन्हैया। मैं वइसन काम नहीं कर सकों माँ। अई तैं अइसन काम नहीं कर सको का? नहीं करों माँ। तोला सोझ अउ टेढ़ गम करे ल पड़ही कन्हैया। मैं वइसन काम नहीं कर सकों माँ। तैं कान खोल के सुन ले कन्हैया, तोर घर दुआर ला तैं ह संभाल, हमी खुदे निकल जाथन तोर। माँ! चल सिया। रुक जाओ माँ। तैं मोर बात ला मानबे नहीं कन्हैया? रुक जाओ माँ, मोला छोड़ के मत जाओ माँ। मैं नहीं रुकों कन्हैया। रुक जाओ माँ। मैं कहेंव तैं बात ला मानबे नहीं बेटा? मैं तुम्हार हर बात मानहूँ माँ, लेकिन रुक जाओ, घर ला छोड़ के मत जाओ माँ। तैं मानहूँ कहत ते मैं रुक जात हूँ बेटा। ए घर ला छोड़ के जाहूँ कथों माँ, ते घर में रह के मैं का करूँ माँ? तुही मन तो मोर जिए के सहारा हो माँ, अउ तुही मन घर ला छोड़ के चल दूहू त मैं काकर सहारा रहूँ माँ? अई हाँ बेटा। मैं तोर हर बात मानहूँ माँ, लेकिन घर ला छोड़ के मत जा माँ। काबर नहीं मानहूँ? मोला छोटे से तुमन बड़े करे, मैं तोर औलाद हों माँ। अई हाँ कन्हैया, सुनत हस कन्हैया? हाँ माँ। तैं ये घर में मोर बर जल्दी से बहू लान दे बेटा, तोला मोर कसम हे। माँ! कसम हे दूध धार के रे कान्हा, कसम हे ममता दुलार के, मैं पारत गोहार के रे कान्हा, कसम हे दूध धार के। मैं गोहार पार के कहत कन्हैया, मोर बर दूसरइया बहू लान दे बेटा। वाह माँ वाह, तैं बहू बहू बर अपन कसम दे देस माँ। ठीक हे माँ, मैं तोर बात मानहूँ केहेंव ना माँ, तोर बात ला मानहूँ माँ, लेकिन मोरो बात याद रखबे माँ। जब तक ये घर में तोर बर बहू नहीं लाहूँ, तब तक ये घर में कदम नहीं रखों माँ। ठीक हे कन्हैया, मैं तोर डेरौठी में इंतजार करहूँ कन्हैया। ठीक हे माँ, जात हों माँ। अई ले जा बेटा। हे भगवान, तैं आज का खेल खेलत हस भगवान? तैं तो मोला अच्छा फंसाएस भगवान। मोर माँ कहत हे नवा बहू ला दे कहिके, अउ मोर पूजा मोला छोड़ के चल दिस भगवान। करों त करों का भगवान, मोला कुछु समझ नहीं आत भगवान। अब सिर्फ तिही मोला रास्ता दिखा भगवान, सिर्फ तिही रास्ता दिखा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।